कोड़ाए वाला हाँ तो माटी कोड़ाए वाला काम दोनों पक्ष में होला होला तो माटी जो हिया कोड़ाला हाँ जी तो का होला पहले जे जवना जाति से रही हाँ जी ओकरा की हाँ उहे साज बाजबाजी हाँ जी चमार भाई लोग की हाँ अगर माटी कोड़ाता विवाह पड़ल बा हाँ जी तो ढोल बाजी हाँ दुसाद भाई लोग की हाँ अगर माटी कोड़ाता हाँ पुरना दुसाद बड़ा तो हुरका बाजी हाँ दोसर दुसाद बड़ा तो नगारा बाजी हाँ ओहू से दोसर बड़ा तो पखाउज बाजी हाँ गोड़ भाई की यहाँ अगर माटी कोड़ाता तो उनको की यहाँ हुरका बाजी बाजी आ ए बेरा का होता ए बेरा सब पीछा चल गई हाँ जी ए बेरा सब पीछा चल गई हाँ जी ए बेरा ना हुरका के काम बा हाँ जी ना ढोल के काम बा हाँ जी ना नगारा पखाउज के काम बा हाँ जी का होता ए बेरा के माटी कोड़ाता तो का होता अरे बन गईली का बन गईली माटी जब कोड़ाई के समय होता तो अरे नाच तारी घर में के खनी हो नचनिया बन के नाच तारी घर में के खनिया नाच तारी घर में के हो नचनिया बन के नाच तारी घर में के खनिया नाच तारी घर में के कनिया हो नचनिया बन के हाँ जी माटी कोड़े के दिने अगर 4 दिन के लाई दुल्हन बिया और ओकरा ननद के अगर बियाह पड़ल बा आ चाहे देवर के बियाह पड़ल बा हाँ जी तो ओकर कलाकारी देखी कि ओकरा अंदर कितना फुट फुट के कलाकारी भरल बा ए आहो नचनिया बन के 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 नाच तारे घर में के हो नचनिया बन के हो नचनिया बन के नाच तारे घर में के कनिया हो नचनिया बन के नाच तारे घर में के कनिया का होता उनका होता मोटी कोड़ होता भांगड़ा पर डांस हो होता मोटी कोड़ होता भांगड़ा पर डांस हो भैया संग भौजी देखा करली रोमांस हो भैया संग भौजी देखा करली रोमांस हो गिर गईल नजरी के पनी हो नचनिया बन के गिर गईल नजरी के पनिया हो नचनिया बन के नाच तारी घर में के हो नचनिया बन के नचनिया बन के नाच तारी घर में के हो नचनिया बन के नाच तारी घर में के घर से माटी कोड़े खातिर निकले ला लो तेगो गीत गावे ला लो हाँ कि केकरा दुआरवा बजन एक बाजे बाजी है जी बाजी रहेला 6 मास हाँ जी बाकी भी बंद रहेला 6 मास बाजी रहेला 6 मास हाँ जी हाँ जी तो घर के पुरनिया जितना लोग अच्छा ये महाराज बताइए एगो बात पर विचार करी हाँ जी कि लोग कहेला कि शादी विवाह शुद्ध है हाँ जी आज ना रहेला वो शुभ में बा हाँ जी मान ली कि हम आज बानी काल नहीं की हाँ जी हमारा बेटा के चाहे बेटी के विवाह पड़ल हाँ जी तो मैं हमार नाम काहे धराई हाँ जी हम जब नहीं की हम अशुभ में हो गनी हाँ जी तो घर में जितना लोग नहीं खे हाँ जी दुल्हा के बाबूजी हाँ जी माने उनकर दादा हाँ जी और दुल्हा के बाबूजी के दादा माने परदादा तक लगे नाम धराला हाँ जी तो जब शादी विवाह शुद्ध है हाँ जी आज जे मर गइल वो शुद्ध है हाँ जी ना जी हाँ तो जी। ओकर नामो काहे धराला हाँ जी तो देखी हमनी के कहीं ना कहीं भ्रमित बानी सो हाँ जी हमनी के भ्रमित बानी सो आ हर धर्म में लोग भ्रमित बा हाँ जी आ ई समझ के बाहर बा हाँ जी ई अथा समुंदर बा हाँ जी यूट्यूब चैनल हमार चलता बात जाई तो बहुत हमरा पर सवालों उठ सकता हाँ जी ना जी लेकिन भ्रमित सारा लोग बा आ
हर धर्म में लोग भ्रमित बा। हाँ जी हाँ जी केहू कहीं से केहू कहीं से। हाँ जी ऐसा ही बात बा, विचार करे वाली बात बा हाँ जी कि जब अशुभ बा तो जे नहीं खे ओकर नाम काहे धराला, काहे धराला ना जी, काहे धराला। तो चली माटी कोड़ाला, तब माटी कोड़े खातिर जब जाला लो हाँ जी तो जेठ बैसाख के दिन रहेला। हाँ जी लेकिन हरिहर दूब देख के माटी कोड़ाला। हाँ जी काहे ना सुखाल का पकड़ा। आ जब वो दूभिया कोड़ाला हाँ जी तो भीतरिया से एकदम जाला रहेला, जाला। हाँ जी हाँ जी ऊपर भले सुख हो रहे लेकिन भीतरिया जाला रही। हाँ जी तो यहू में कारण बा हाँ जी ये हरिहरे दूब पर काहे माटी कोड़ाला। हाँ जी दूभिया पर माटी कोड़ाला। ओकर कारण ई बा कि दुल्हा दुल्हन भले ऊपर से कितना मुरझा जाओ लो, हाँ जी रूस जाओ लो, खीसा खीसी हो जाओ, हाँ जी लेकिन भीतरिया जगह दुभिया के जलवा बनले रहला। वही गांव के लोग प्रेम जौन बा पहले रहो वही का प्रेम एकदम बरकरार रहो। ऊपर जगह हरियर आई रहल लोहिंगा पुलंगी आई रहल। हाँ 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 माटी कोड़ के जब चले लालो हाँ जी वो जब मट्टी कोड़वा पर ननद लो नेग मांगेला, ननद लो नेग मांगेला, ननदिया मांगे नथिया माटी के कोड़वनी। एगो गीत यूट्यूब पर आइल बाप, छोड़ा कुछ कहे के नहीं खे। हाँ जी काहे कि सब केहू एथी हो गइल बा। हाँ सबे हारल थकल बा, काल आवरी सब केहू के जागे के बा। हाँ यही से हमनी के नेगो मारा जाता। हाँ हमनियों के 4 आदमियों ने फसल बड़े। हाँ जी 4 आदमी छोटपुर में, 4 आदमी हरियास में। हाँ जी हाँ जी सब करा के देखे के बा। हाँ जी हाँ लो माटी कोड़ के रास्ता में जब जाला लो तो अनेकों प्रकार के गीत गावला लो। हाँ जी का गावला लो सुजीत बाबू? का अरे साइकिल के टूटल बा, चैनवा गिरल बा, सजनवा अरे नैहर में रही तो ससुरा में रही तो झाड़ के उठैती। अरे नैहर में लागेला शरमवा गिरल बा, सजनवा लो कि अनेकों गावे लो भाई। का करी है बालम बेचारा पीपर तर मारे नजारा। हाँ जी माटी कोड़ के घरे जब जाला लो हाँ जी चाउर छटाला ना। हाँ चाउर छटाला, चाउर छटैला के बाद हरदी लागेला दूल्हा के दिन भर में 5 बेर। हाँ हरदी लागेला प्रकार के विधि होला। हरदी चढ़ेला। हाँ जी तो हरदी जब चढ़ेला तो कम से कम 21 आदमी, 11 आदमी, 5 आदमी कम से कम हरदी के नेग में हाँ रहे के चाहिए, शामिल रहे के चाहिए। लेकिन माहौल ऐसा बुझात नहीं खे जिन्हें में शामिल कोई। ऐसे हमनियों के कह के एक और बात तनी से कहे कि दोस्त के भागी आदमी ना बनेला। हाँ ना जी चली हरदी चढ़ल, हरदी चढ़ला के बाद कोहरत के भात निढाला। हाँ जी दुल्हा सरकार कोहरत के भात खा ले। हाँ जी कोहरत के भात खाई लो, नहवावना भइल। हाँ नहवावना भइला के बाद दुल्हा के माई राइन जवाई न उछली। हाँ राइन जवाई न उछलला के बाद दुल्हा प्रवेश करेले। हाँ वो ढकनिया के एके लात में एड़ी से दाब के फोड़ के कपड़ा दुल्हा सरकार के पहनावल जाला। पहनावला के बाद वही जाए इमली घोटावन होला ना जी। हाँ जी इमली घोटावन होला। हाँ जी इमली घोटावन भइला के बाद ओहू में नेग लागेला। देखी हाँ एहू जा नेग होला, ई सब नेगे नेग बा। हाँ जी नहछुआ होला। हाँ जी नहछुआ होला। घर के माई बहन लो सारा लोग नहछू करेला। हाँ ऐजा तो हमने के अपना घर ही दुआरे पर बानी सो। हाँ जी एहू में कम से कम 21 आदमी न तो 11 आदमी न तो 5 आदमी। हाँ जी तो ऐजा तो लौकत रहे 3 आदमी। हाँ ना जी जे नहछू परछावन करे वाला बा 3 आदमी से 4 आदमी। हाँ जी हाँ
ना ना वहाँ लोग के समझे में नहीं क्या बात। हाँ जी। हाँ आवत तो चली नहचू जब होला इमली घोटावन होला वो नहचू होला हाँ जी। तो वो गीत होला कैसे कैसे होला कैसे होला कि कलम दो बात लेके बैठ ले गणेश देवा राम जी के हो तबा नहचुआ दिया राम जी के हो तबा कलम दो बात लेके बैठी ले गणेश देवा राम जी के हो तबा नहचुआ जी राम जी के हो देखी दे सजी केकर पहले नहचुआ होता केकर के